ये आकाशवाणी रायपुर ए। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग चुन्नी गजेंद्र के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि अयोध्या भूमि मामला म उच्चतम न्यायालय के फइसला के पूरा देस ह दिल खोल के पूरा सहजता अउ सांति ले स्वागत करे हे। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म आज ओमन ह लोगन मन ल उंखर धैर्य, संयम अउ परिपक्वता बर धन्यवाद दीन। प्रधानमंत्री ह किहीन कि हमर सभ्यता, संस्कृति अउ भाखा पूरा दुनिया ल विविधता म एकता के संदेश देथे। श्री मोदी ह किहीन हे कि संयुक्त राष्ट्र ह बछर 2019 ल अंतर्राष्ट्रीय मातृभाषा वर्ष घोषित करे हे अउ वो भाखा मन ल संरक्षित करे उपर जोर दे जात हे, जउन ह अब नंदात जात हे। श्री मोदी ह उत्तराखंड म अपन भाखा संरक्षण बर एक ठिन समुदाय के कुछु लोगन मन डहार ले शुरू करे गे पहल के चर्चा घलो करीन हे। आज मनाए जात राष्ट्रीय कैडेट कोर यानी एनसीसी दिवस उपर श्री मोदी ह एनसीसी के कुछु कैडेट मन ले गोठबात करीन हे। प्रधानमंत्री ह किहीन हे कि एनसीसी नेतृत्व क्षमता, देशभक्ति, निस्वार्थ सेवा, अनुशासन अउ कठिन परिश्रम के भाव जगाथे अउ ए सब ल हमन ल अपन चरित्र के हिस्सा बनाए के जरूरत हे। प्रधानमंत्री ह फिट इंडिया अभियान के चर्चा करत फिट इंडिया सप्ताह मनाए बर केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड के पहल के बढ़ई करीन हे। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र काली ले शुरू होही। सत्र के पहिली दिन दिवंगत मन ल श्रद्धांजलि दे जाही। 6 दिसंबर तक चलइया ये सत्र के बेरा कुल 10 बइठका होही अउ सत्र म वित्तीय अउ विधायी काम के संगे संग शासकीय कामकाज ल निपटाए जाही। सत्र के बेरा मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अनुपूरक बजट पेश करही। एकरे संग छत्तीसगढ़ नगर पालिक निगम अउ छत्तीसगढ़ नगर पालिका संशोधन विधेयक घलो सदन म पेश करे जाही। दंतेवाड़ा जिला म आज माओवादी मन ह एनएमडीसी के स्क्रीनिंग प्लांट के निर्माण म लगे नौ ठिन गाड़ी मन म आगी लगा दीन। ए घटना एस्सार अउ एनएमडीसी प्लांट के बीच होइस। हमर संवाददाता ह बतइन हे कि किरंदुल थाना क्षेत्र के तीर करीब 30 के संख्या म माओवादी पहुंचिन अउ वाहन चालक मन ल बंधक बनाके निर्माण काम म लगे गाड़ी मन ल आगी लगा दीन। ओती नारायणपुर जिला म घलोक माओवादी मन ह सड़क निर्माण के काम म लगे छह ठिन गाड़ी मन म आगी लगा दीन। हमर संवाददाता ह बतइन हे कि छोटे डोंगर अउ मड़ोनार के बीच म बड़ संख्या म माओवादी मन पहुंचिन अउ आगजनी के घटना ल अंजाम दीन हे। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा परीक्षा 2019 बर अधिसूचना जारी करे हे। एकर तहत 15 विभाग मन म 199 पद म भर्ती करे जाही। एमा डिप्टी कलेक्टर के 15, डीएसपी के 30 अउ नायब तहसीलदार के 14 पद शामिल हे। आयोग 6 दिसंबर ले ऑनलाइन आवेदन आमंत्रित करे हे। आवेदन देके आखिरी तारीख 4 जनवरी हे। 7 ले 13 जनवरी तक आवेदन म त्रुटि सुधार करे जा सकथे। जारी अधिसूचना के मुताबिक पीएससी के प्रारंभिक परीक्षा 9 फरवरी के दू पारी म होही अउ उहें मुख्य परीक्षा 17 ले 20 जून के बीच राखे गे हे। ए दरी बछर 2014 म आयोजित पीएससी के नियम ल ही लागू करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कहिन हे कि प्रदेश म ट्रेडिशनल मेडिसिन बोर्ड के गठन करे जाही। मुख्यमंत्री ह आज रईपुर म राज्य स्तरीय परंपरागत वैद्य सम्मेलन सह प्रशिक्षण कार्यक्रम के शुरुआत करिन हे। ए बेरा ओमन ह परंपरागत वैद्य मन के ज्ञान ल लिपिबद्ध करे के अउ जड़ी बूटी मन ल संरक्षण संवर्धन करके समाज ल फायदा पहुंचाए के बात किहिन। संयुक्त मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री कैलाश जोशी के आज भोपाल म निधन होगे। ओमन 91 बछर के रिहिन अउ लंबा बेरा ले बीमार रिहिन। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह उंखर निधन म गहरा शोक जताए हे। श्री बघेल ह कैलाश जोशी के निधन म एक दिन के राजकीय शोक के घोषणा करे हे। सुनइया मन ल बता दन कि समसामयिक विषय उपर आधारित हमर साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए दरी एक भारत श्रेष्ठ भारत उपर केंद्रित रही। ए बारे म जादा जानकारी बर आकाशवाणी समाचार गोठबात करे हे छत्तीसगढ़ सकल गुजराती समाज के अध्यक्ष नितिन ढोलकिया ले। ए गोठबात के प्रसारण आज रतिहा 8:30 बजे आकाशवाणी केंद्र रायपुर ले करे जाही, जेला प्रदेश के स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र मन रिले करही। नगरीय निकाय चुनई लड़इया उम्मीदवार मन ल ए दरी ऑफलाइन के संगे संग ऑनलाइन नामांकन के सुविधा घलो दे जाही। उहें, नामांकन के पहिली अपन निर्वाचन व्यय बर अलग ले खाता खोलाना जरूरी होही। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह ह काली रायपुर म राज्य निर्वाचन आयोग डहार ले आयोजित कार्यशाला म ए जानकारी दीन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरात हे। जय जोहार।